जीजा जी मत जाए, अभी नया नया गौना भइल बा, बियाह भइल बा, अभी तो कुछ भइले नहीं थे और बियाह ना भइले रहुआ नौकरी को जाए के बात करतानी। हाँ हमार दुख रहुआ के नहीं के बुझाए दे, बस खाली नौकरी बुझाता। हाँ तो कैसे कहतारी, कौना भाव में कहतारी? हाँ छोड़े गमने हरी में हरिया जन जन करिया करे जा, जन जन करिया करे जा, छोड़े गमने हरी में हरिया, छोड़े गमने हरी में हरिया जन जन करिया करे जा, जन जन और हमारे होमराज मिस्त्री ओझा जी